संगवारी हो, आज अविरल बनावत हे राजमा। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप मन? आशा करत हव आप जम्मो झन मन हा स्वस्थ हो, मस्त हो अउ रोग मुक्त घला हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला स्टार्ट करत हव सुबह का। तो नाश्ता वास्ता तो हमर मन के हो गे, नहा धो डरेन। अउ अभी मैं हा लंच तैयार करत रहे हव, त खाना बनात रहे हव, तो मोर बेटा पूछिस, "का साग बनावत हस?" तो मैं बताए हव, "बेटा, मैं हा राजमा आलू ला उबालत हव, जाके बंद कर दे।" तो किहिसे, "मम्मी, मोला भी एक बार बनावन दे।" वैसे वो थोड़ा बहुत करथे, थोड़ा बहुत तो का, जैसे मैं दोपहर में सोथव, फिर मैं जैसे उठथव, देखथव मोर घर में गिलास ह गंजा जथे। मैं कि थोड़ा बहुत ओला भी शौक हे कुछ कुछ करे के। तो अविरल आज बनाही राजमा। तो अविरल, सबसे पहली का करबे ते हा? तेल डालूंगा। हाँ, त तेल डाल दे। त ओकर पहली मैं थोड़ा से एमा घी भी डाले रहे हव, एखर ले ओकर जो स्वाद हे वो बहुत अच्छा आथे। तो अविरल हा डालत हे तेल। कितना चम्मच डाल रहा है बेटा? कितना चम्मच डाल रहा है? मुझे नहीं पता। क्यों नहीं पता? एक चम्मच और डाल लो, 2 चम्मच डलेगा। 2 चम्मच डाल। राजमा बनाए बर हमन हरे हन यहाँ में राजमा, ये हा उबल गे हे, मैं रात कन भिगो दे रहे हव एला, ओकर बाद उबाल लेन। एमेर अदरक लहसुन हरय, अउ ये हरय टमाटर, अदरक लहसुन, धनिया पाउडर, लाल मिर्च के पाउडर, हल्दी पाउडर, टमाटर, अउ ये मेर हवय प्याज, अउ ये कुछ सूखा खड़ा मसाला हे, अउ ओमा डलत हे आलू, नमक अउ तेल, अउ साथ में थोकन हमन हा डालबो एमा गरम मसाला या तो फिर राजमा के मसाला। हम अउ अविरल ओमा डालत हेबे आलू ला। आराम से बेटा, तोला सिखोवत नहीं, हाँ, डरा गे। नहीं तो ये सब इतना आसान नहीं रहे बेटा, ते बहुत छोटे हच अभी खाना बनाए बर, पर चल तोर शौक हे तो फिर काबर मैं हा ये करा। तो एदे आलू ला भी डाल दे हन हमन हा। तो अविरल ला देख सकत हव बनावत हे, लेकिन मोला कहीं ना कहीं थोड़ा सा डर लगत, पता नहीं का बनाही। वैसे तो सारा सामान मैं ही ओला बनाए तैयार करके दे हव। फेर एकर जिद हे, चलो गर्मी के छुट्टी लग गे हे अउ लइका जिद करत हे तो का कर सकथव। आलू हा बने तला गे हे बेटा, ओला निकाले लगही आप ला। लाओ मैं मदद कर देथव। हमन खड़ा मसाला जल्दी डालो अविरल। अब एमा डालत हन अदरक लहसुन, जेला हमन ह ग्रेट करे हन। अब थोड़ा जब अदरक लहसुन ह थोड़ा सा ललिया गे, तब एमा डालत हन हमन ह प्याज। रुक जाओ, मैं डाल देती हूँ। तो प्याज डाल दे हन हमन, अब ओला अविरल चलाही। पहली बात तो बेटा, तैं ना चम्मच ला गलत पकड़े हस। एला ऐसे लास्ट में नहीं पकड़ा, ऐसे पकड़थे, मजबूती रही सब। त लइका के भारी शौक कि ओला खाना बनाना हे, लेकिन माँ मन के हो जाथे मुसीबत। तो मैं तो साथ में हव भाई, अब तो छोटे लइका ला कोनो भी किचन में नहीं घुसन देवय। अब ओकर शौक हे तो मैं कुछ नहीं कर सकूँ, लेकिन साथ साथ में महू हावव। तैयारी मैं करे हूँ, क्रेडिट वो लेना चाहत हे। अउ अपन नाना नानी ला बना के खवाहूँ कहत रहिस हे राजमा चावल, फोन कर डलिस, बोलथे मैं राजमा चावल बना के लाहूँ आप मन बर, गर्मी बहुत हे। तो बनावत हे लइका अपन शौक में। नहीं, ये तो ये ब्राउन होने का वेट करना पड़ेगा ना? हाँ बेटा, थोड़ा सा इसका आप फ्लेम ऊपर कर दो। हाँ, थोड़ा सा यहाँ जब ब्राउन होही या अच्छा से भुंजा जाही, ओकर बाद एमा डालबो हमन मसाला मन ला अउ टमाटर ला। आ गे हवय, त एमा हल्का से हमन डालबो लाल मिर्च पाउडर, एकर ले का एकर कलर अच्छा आही। पूरा ला नहीं डाले हव, पूरा ला नहीं डालत हव। देखो, एला चलाए में एकर रंग बहुत अच्छा आही। त अविरल अभी डालही टमाटर। अब डालत हे धनिया के पाउडर, अउ एमा ये डाल दें हल्दी पाउडर, अउ ये बाँचे रहिस हे, काय बाँचे रहिस हे? काय के तू डालत हस तेन ह? अच्छा, रेड चिली पाउडर हरे। अउ नमक ला तो भाई मैं ही डालहूँ स्वाद अनुसार। टमाटर डाले के बाद मैं नमक ला घलो डालत हूँ, तेकर ले अच्छा से एहा गल जाही। अब एला अच्छा से भूंजना है अविरल, जब तक एमा से, ये देख, यहाँ दिख रहा है ना तेल, जब छोड़ता है अलग से, तो वैसे ही तब तक इसको चलाते रहना ना आपको। त अविरल ला मैं ह चेता दे हव कि एला अच्छा से भूंजना है धीमी आंच में। एकर आंच ला मैं ह कम कर दे हव, अउ अभी अविरल ह एला भूनत हे। यहाँ बने मसाला भुंजावत हे। आगे अब एमा अविरल डालही राजमा ला। देख सकथव राजमा ला कतना सुंदर दिखत हे। अभी एमा डालबो बाद में पानी, पहले अउ थोड़ा सा भूंज लेबो। अउ संग मा एमा डाल देथन आलू ला घला। अब सबो ला बने धीमी आंच में अउ थोकन भूंजबो। मम्मी, इसको हम लोग ऐसे भी खा सकते हैं क्या? बहुत सुंदर दिख रहा है। हाँ बेटा, एला हमन हा रोटी के साथ खा सकथन, अगर रसा नहीं चाहिए त। फिर हमन हा आज का खाबो? भात खाबो। भात में थोकिन रसा रहिथे त अच्छा लगथे ना, त एमा हमन हा भुंजा लिही त पानी डालबो। में डालत हे अविरल हा गरम मसाला। 2 चम्मच, छोटे चम्मच हे, 2 चम्मच डालिस हे। अब एमा अविरल डालत हे पानी, काबर के हमन ला रसा वाला बनाना है। बस बस, पूरा एक गिलास डाल दीच। चल कोई बात नहीं, ज्यादा रसा कर दीच अविरल हा। सकथव राजमा बन गे हे। बहुत हे, अउ मैं हा निकल गे हव घर ले। अउ ये दे प्रेस के कपड़ा ला घलो ले डरे हव, इही ला ले बर आए हव। अब जावत हव मैं हा मम्मी के घर में। गर्मी बहुत रहिस संगवारी हो, त मैं रुक गे रहे हव गन्ना रस पिए बर। मम्मी मन के घर, अउ मैं ले गे रहे पापा के गाड़ी ला, काबर कि मोर गाड़ी कल के पंचर हो गे रहिस रात म। थोड़े एक जन खीला गड़ गे रहिस हे, त ओला भी बनवाना हे भाई अभी। अब्बड़ अकन काम हे। आ जाके गेट ला कर दूँगा। त अविरल नाना के साथ आगे रहिस हे, अउ ये मेर खेलत हे, देखत मोबाइल हर समय की तरह। अविरल के कहना है कि गर्मी छुट्टी में वो का करे जाथे। वैसे तो अभी स्कूल लगत हे, लेकिन कल गे रहिस स्कूल, अउ पापा जब ओला लाय ल गे रहिस हे, ई तो हमन ला चिल्लावत रहिस हे। खाथव मैं हा पपीता, गंजी सहित देख लो, ला ले हव। एला हमन हा लाए रहेन गाँव ले भैया के घर में, अउ एकदम मीठा हेबे। भैया किहिस भी हे, बहुत मीठा हेबे, ले जा। पहिली तो हमन नइ लेगन, कहाँ लेगबो, इसे करके बोलत रहेन। कच्चा कच्चा लागत रहिस, लेकिन देख सकथव, एके दिन में 2 दिन रखे हन, एक दिन नहीं, 2 दिन रखे हन। एक दिन कल अउ पाके रहिस हे, आज अउ पाके हे, अउ एकदम मीठा हेबे हा। घर के काहीं भी जिनिस होय, ओकर बाते अलग हे। अविरल ला देख सकथव, कैसे खात हे। कैसे लगत बेटा? जो मैं अभी खाया ना, वाला कड़ा है। अरे जो अभी खाया, बाकी वाला ठीक था। अविरल खात खात बोलत त मोला समझ में नहीं आवत कि वो बोलना का चाहत हे। तोला कैसे लागिस बाबू? मीठा, एकदम मीठा। त भैया ल कुछ कहना चाहत हस? Thank you. त भैया ला thank you कहाथे, अउ हमन खात हन ना पपीता। अउ ये दे एसी ह लग गे हे, एसी लगाए बर भैया मन आए हेवय। बैठक के एसी ह लगही, एक ठो रूम में अभी लगही। घर चोरो बोरो हो गए हे। बहुत मेहनत हे। मम्मी करत हन शादी की तैयारी, लगे हन। हो देख सकथव, एक रूम में एमा एसी लग गे हेवय, अउ देखथन दूसरा रूम में भी एसी लग गे हे, वहूँ ले जाथव आप मन ला। तो यहाँ के एसी के हवा खात हेवय मोर बेटा विरल। अउ ये यहाँ लग गे, दो रूम में एसी लगे हे आज। तो संगवारी हो, आज के ये ब्लॉग ला मैं यहीं ख़त्म करत हौं, काबर कि बहुत चीज़ मैं शूट नहीं कर पाया हूँ, इतना कुछ रिहिस हेवय आज, लेकिन बार बार हाथ में मोबाइल नहीं रिहिस हे, एखर वजह से मैं हा शूट नहीं कर पाया हूँ। और जैसे कि देख सकथव, काफ़ी थक भी गे हौं मैं हा। तो आज के ब्लॉगिंग ला मैं यही मेर ख़त्म करत हौं। आज कैसना लागिस आप मन ला कमेंट करके ज़रूर बताहू। तो तब तक के लिए जय जोहार।